अका जी कहाँ गइल रहनी हो? रात दिन कहाँ कहाँ रहतानी बोली? हम कहाँ रहतानी हो, खाली हमार दिमाग खराब कोले रहत रो रात दिन। आजी हाई लागल बा गाल पे। का लागल बा? होठलाली। अरे तोहरे नु होठलाली लागल हो, दूसर के को होठलाली लागी हो? अच्छा हमार तो आज 10 दिन से ओराइल बा, रउआ के कुछ पता बा? हाँ पता बा, काले नु 1 दर्जन होठलाली लेके आई रहनी कह तरु खत्म हो गईल। खाली ओठला लगाव के हाई जानता रू। 10 दिन से ओराइल बा, तोहरा कुछ पता बा? हमरा पता नहीं के, हम तार मरद हई, कोनो दुश्मन थोड़ा नहीं के पता ना रही, सब चीज के नॉलेज बा हमरा लगे। हमरा सब बुझाता। का बुझाता? तारा कुछ नहीं के बुझाता, खाली मन में शंका धइले बड़ू, अरे कुछ नहीं कइले। अच्छा ई पान लागता दागी, ई होठलाली के दागी हो। हाँ तो तारा मन में जब शंका रही तो होठलाली नु लागी, दूसर का लागी? पान और होठलाली में दाग ना के पता चलत कि होठलाली के या कि पान के? हाँ तो तारा दिमाग सठिया गइल बा, त कहाँ से पता चली? बजरिया कोल्हिया खहिले रही पान गलिया में, गइल रही बजरिया कोल्हिया खहिले रही पान गलिया में, खहिले रही पान गलिया में। अल्लाह गोल बाटे ओही के ललिया गलिया में, लागल बाटे ओही के ललिया गलिया में। हम बड़हरिया बाजार हो, बड़हरिया बाजार हो, बड़हरिया बाजार हो। मिल गौन राइटर सलेंदर सागर हो, सलेंदर सागर हो, सलेंदर सागर हो। गइल रही करे हम बड़हरिया बाजार हो, मिल गौन राइटर सलेंदर सागर हो। सिंगर अमित जी के आई गौवे टोलिया गलिया में, बुझतानी सिंगर अमित जी के आई गौवे
गौवे टोलिया गोलिया में, आई गौवे टोलिया गोलिया में। अल्लाह गोल बहावे पनवा के ही लोलिया गोलिया में, अल्लाह गोल बहावे पनवा के ही लोलिया गोलिया में। रतिया दिनवा घूमता रो चाटी चौरा गलिया में। रतिया दिनवा घूमता रो चाटी चौरा गलिया में, चाटी चौरा गलिया में। के कर होई लागल बा उठलिया गलिया में, के कर होई लागल बा उठलिया गलिया में। कोइल रही बजरिया कोलिया, खोहिले रही पान गलिया में, खोहिले रही पान गलिया में। अल्लाह गोल बाटे ओही के लोलिया गलिया में, अल्लाह गोल बाटे ओही के लोलिया गलिया